दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी। इस बेल्लै में खड़ा आं हीरानगर सब डिवीजन अस्पताल दे बिच और सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल च। और मेरे पिच्छे जेह्ड़ी भीड़ ऐ, एह् लोक खड़ोते दे न, एह् इं'दे अ'ल्ल दिक्खो। एह् इस च इत्थै एह् लोक आए दे न, दिव्यांग न, एह् माता होर न, इं'दी उम्र कोई 90 दे करीब होनी ऐ। एह् बी दिव्यांग न और एह् फिजिकल चैलेंज एह् बच्चा। गल्ल जेह्ड़ी सनाने आह्ली ओह् एह् ऐ कि अज्ज इ'नें लोकें गी सद्देआ गेआ, जेह्ड़े दिव्यांग हे, कि इ'नेंगी इक सनेहा मिलेआ, कुं'दी तरफा मिलेआ, ओह् बी इ'नेंगी पुच्छने आं कि अज्ज हीरानगर सब डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल दे बिच इक मैडिकल चैकअप दा कैंप ऐ इं'दे वास्तै। पर इत्थै कैंप दे सुनियै एह् लोक इत्थै आई गे सवेरे दे, सवेरे 10 बजे दे बैठे दे न, इत्थै आए दे, इत्थै इ'नेंगी पुच्छने आह्ला कोई निं ही। और इ'नें हस्पताल अथार्टी कन्नै बी गल्ल कीती, कुछ सरपंच बी इत्थै आए दे न अपने इलाके दे लोक लेइयै, उं'दे कोला गै पुच्छने आं केह् गल्ल ऐ जी। साढ़े कन्नै न इत्थै सरपंच डींगम्ब बी सुरेंद्र सिंह, सुरेंद्र वर्मा होर, उं'दे कन्नै गल्ल करने आं जी। सुरेंद्र जी, स्वागत ऐ थुआढ़ा। ते एह् सनाओ कि केह् गल्ल ही, कि'यां आए तुस? गल्ल जी दिक्खो, कल जिस बेल्लै कामन सर्विस सैंटर, आलमोस्ट जिन्ने बी कामन सर्विस सैंटर है ना, सारे कामन सर्विस सैंटर्स जिन्ने बी हैन, सारे इन्फॉर्म्ड न कि हीरानगर दे बिच 24 तरीक शनिवार गी इक कैंप दा आयोजन होआ दा ऐ, जित्थै सारे, हां, 10 बजे दे करीब, जित्थै सारे दिव्यांग आई जान। में अपने जेह्ड़े कामन सर्विस सैंटर उं'दे कन्नै कंसल्ट कीता। Even though I called up to the social welfare department and I also have been told from social welfare department as well कि camp is going to be held at Hiranagar. Hiranagar च इक दिव्यांग आस्तै इक कैंप लग्गे दा ऐ। में अपनी पंचायत दे लोकें गी बी इन्फॉर्म कीते दा हा, मेरी पंचायत दे लोकें गी, हालांकि ओह् कामन सर्विस सैंटर आह्ले जिन्न रजिस्ट्रेशन कीती दी कंप्यूटर दे उप्पर, उ'नें बी इन्फॉर्म कीते दा हा अग्गें, उ'नें बी इन्फॉर्म कीते दा। ओह् लोक बेचारे 10-10 किलोमीटर लोक पैदल चलियै आए, ना उं'दे आस्तै पैह्लें गै रस्ते न। 10 किलोमीटर महाराज खट्टा दे उप्पर पाइयै मेरे इत्थै दो केस न आए दे इत्थै हीरानगर दे बिच। जेह्ड़े चुक्की लेंदे दे? हां, जेह्ड़े चुक्कियै 10 किलोमीटर खट्टा दे उप्पर पाइयै, में तुसेंगी कैमरा करना चाहगा। हां, एह् लेडीज न, लेडीज कुत्थै न? कुद्धर गेइयां न? ओह् एह् दिक्खो, एह् दिक्खो, एह् दिक्खो, चलिए दस्सो हां, एह् 10 किलोमीटर एह् पैदल चलियै न आए दे खट्ट दे उप्पर, अट्ठ लोक एह् लग्गे दे इसी लेआने आस्तै। अच्छा। एह् इस केस गी लेआने आस्तै। एह् दो तिन्न केस होर न जेह्ड़े totally, they are totally blind, even they are not partially blind, totally blind, बिल्कुल अंधे लोक न, ओह् बी इत्थें आए दे। और इत्थें अगर कोई जिम्मेवारी निं चुक्के, चलो कोई होर कुसै बंदे कन्नै होंदा तां अस एग्री हे, लेकिन एह् दिव्यांग लोक न, इं'दे कन्नै इक बद्धा मजाक ऐ एह्, जेह्ड़ा बर्दाश्त कोला बाह्र ऐ एह्। ऐसा निं ऐ कि जिम्मेवारी होनी चाहिदी इक बंदे दी। हालांकि सीएमओ ऑफिस ऐ, इत्थै काफी सारे लोक न, इं'दा तुस नेईं, सीएमओ ऑफिस दा कठुए तक लोक आए दे इत्थै। अच्छा। हां, सीएमओ ऑफिस दा लोकें गी भेजेआ गेआ, दिव्यांगें गी, कि हीरानगर दे बिच 24 तरीक इक कैंप दा आयोजन होआ दा, उत्थै तुस जाओ। कामन सर्विस सैंटर आह्लें एह् सनेहा दित्ता? कामन सर्विस सैंटर आह्लें बी सनेहा दित्ते दा, सीएमओ ऑफिस दा बी बोलेआ गेदा ऐ। कोई आर्डर बी निकले दा एह्दा? आर्डर ओही ते इत्थै गल्ल आ दी कि आर्डर निं ऐ कि एह् बोला दे कि असें कोई आर्डर इशू निं ऐ कीते दा। आर्डर इशू निं कीते दा, लेकिन इन्नी संख्या दे बिच एह् दिव्यांग लोक इत्थै कि'यां आई गे? बड्डा सवाल। इक जगह दा निं ऐ, इक मिंट। अलग-अलग साइड दा। एह् वर्मा जी, थुआढ़े कन्नै गल्ल करने आं। होर बी इत्थै साढ़े लोकल सरपंच बी हैन, सूबे चक्क दे, राकेश खजूरिया होर बी आए दे न, इं'दे कन्नै बी गल्ल करने। राकेश जी, एह् सनाओ कि एह् जेह्ड़ा इत्थै अज्ज सद्देआ, जि'यां वर्मा होरें आखेआ, क्या एह् गल्ल स्हेई ऐ? एह् स्हेई ऐ गल्ल। साढ़ी पंचायत दे बी एह् आए दे लोक, एह् बजुर्ग लेडी, एह् साढ़ी पंचायत दी आई दी। अच्छा, अच्छा। एह् इक मिंट, इं'दे कन्नै बी गल्ल करने आं, जेह्ड़े लोक इत्थै बेनिफिशरी कैंप च दस्सने आस्तै आए दे। केह् नांऽ थुआढ़ा? ऐ मेरा सर जी नीता देवी। कुत्थों आई दियां? एह् इत्थूं झगड़े दा, कुंथला दा। कुंथल दा आई दियां? हां। अच्छा, केह् तुहानू केह् सनाया, कु'न सनाया? मिगी उ'नें आखेआ 24 तरीक उत्थै जाएओ। कदूं आया? हैं, अज्ज 8 दिन होई गे ते मी गेदी ही। कु'न? ओह् उत्थै गेदी, अस्पताल गेदी आं, पराना अस्पताल। केह्ड़ा, कठुऐ? हां, कठुऐ। उ'नें केह् आखेआ? उ'नें आखेआ, "अज्ज आह्ला दिन लग्गना, उत्थै थुआढ़ा कैंप लग्गना, उत्थै जाएओ माता।" अच्छा। हां, जेह्ड़े पैंशन ऐ। केह् गल्ल ही थुआढ़े? एह् दिक्खो हां, गला च दिक्खो। अच्छा, अच्छा जी। हां। ठीक ऐ। बिल्कुल। हां। एह् दिक्खो, एह् केह् नांऽ थुआढ़ा? मेरा गुरो देवी। गुरो देवी, लभदा अक्खें? कुत्थुआं दे घर थुआढ़े? मनैरी। ते कि'यां मनैरी दा एह् त्रै गड्डियां बदलियै औने पौंदा हीरानगर, कि'यां पुज्जी? एह् असें ते आखेआ हा भई केह् नांऽ दे, जेह्ड़ी पेंशन लग्गी दी ही नी 1000-1000 रपेआ, ओह् आखा दे भई बंद होई जानी ऐ। अच्छा, अच्छा, अच्छा। ते पैह्लें ओह् करो, ते इस करियै असें भाई आए इत्थै। मैडिकल बनाओ। मैडिकल बनाओ भई, एह् गल्ल ऐ। ते मैडिकल जिसलै लग्गा हा थुआढ़ा, ते उसलै बी एह्दे पर गै लग्गा हा? नेईं, ओह् नेईं हे एह्कड़े कम्म। सर जी, बीएमओ ने साइन करी दित्ते हे अदूं। अदूं ते बीएमओ ने साइन करी दित्ते हे। अच्छा, एह् जेह्ड़ा एह् लोकें गी सद्देआ, इ'नें लोकें गी आखेआ गेआ कि थुआढ़ी जेह्ड़ी ओह् पेंशन जेह्ड़ी दिव्यांगें गी लग्गी दी ऐ, अगर ओह् तुस इत्थै आइयै नेईं आगे। गल्ल जेह्ड़ी ऐ ओह् ऐ, सरकार दी तरफा इक आर्डर निकले दा, जि'यां सारियां स्कीमां आनलाइन होआ दियां, इ'यां एह् बी स्कीम जेह्ड़ी आनलाइन। और डाक्टर दा जेह्ड़ा मैडिकल बोर्ड ऐ, उ'नें दोबारा इं'दा जेह्ड़ा इं'दा हैंडीकैप सर्टिफिकेट बने दा, उस हैंडीकैप सर्टिफिकेट गी सीएससी दे थ्रू आनलाइन कराना हा, क्योंकि जिं'दे नेईं बने दे जां जिं'दे गी बोर्ड ने नेईं दित्ते दे, ओह् उं'दा एह् कैंप हा। और एह् कैंप जेह्ड़ा इत्थै जिम्मेवारी कोई निं लै दा, जिन्न तक ओह् आनलाइन नेईं होंग ते ओह् उ'नेंगी ओह् थ्होनी निं ऐ। सरपंच साह्ब हुंदे कोला पुच्छने आं। सरपंच साह्ब, एह् जेह्ड़ा मिसकम्युनिकेशन ऐ अज्ज दा, एह्दे बारे च हस्पताल दा अथार्टी केह् आखदी ऐ? दिक्खो जी, इसलै 1 बज्जी गेआ। 10 बजे दे लोक एह् आइयै बैठे दे इत्थै। इसलै 1 बज्जी गेआ, 1 बजे तगर इ'नेंगी कुसै ने पुच्छेआ निं ऐ, इवन के दफ्तरा बाह्र कड्ढी ओड़ेआ। हून बीएमओ साह्ब छड़े जस्ट आए न ते हून आखा दे अस इं'दी रजिस्ट्रेशन करने आं। हून लग्गे न 1 बजे रजिस्ट्रेशन करन, ओह् बी साढ़े आखने पर। इ'नेंगी पता लग्गेआ सरपंच कट्ठे होइयै इत्थै म्हौल, मतलब, कोई खलाफ बोल्ला दे न, ते हून एह् लगे न सुनन लोकें दी। एह् दिव्यांग लोक, इं'दी निं सुननी, अगर इं'दी हैल्प निं करनी ते सरकार ने केह् करना? एह् कि'यां एह् मेरी पंचैत दे आए दे न, बिल्कुल टोटली ब्लाइंड न। इ'नेंगी कि'यां चुक्कियै इत्थै लेआंदा? बड़ा मुश्कल ऐ। बड़ा मुश्कल इक बारी पजाना होंदा। ते फिर बार-बार रोज कि'यां लेऔना इ'नेंगी? जे एह् लोकें कन्नै सरकार दा जेह्ड़े एडमिनिस्ट्रेटिव पोस्ट ऐ बैठे दे, इं'दा एह् रवैया ऐ, मतलब 1 बजे तगर इ'नें पुच्छेआ बी है निं। हून 1 बजे रजिस्ट्रेशन करने शुरू कीती ऐ इ'नें। ठीक ऐ, एह् सरपंच साह्ब, वर्मा जी, तुस बी सनाओ कि एह् इ'यै जेह् जिसलै मिसकम्युनिकेशन होंदे, पंचैतें गी, जि'यां पंचैती नुमाइंदे ओ, थुहानू इन्फार्म कीते दा हा कुसै ने? सानू कोई इन्फॉर्मेशन नहीं ऐ ही। एहो ही ते में बार-बार स्ट्रेस देना इस चीज दे उप्पर कि इक जेह्ड़ी प्रॉपर जेह्ड़ी कोआर्डिनेशन होनी चाहिदी, जेह्ड़ा इक प्रॉपर कम्युनिकेशन होना चाहिदा, ओह् होना चाहिदा। हालांकि एह् दावे बड़े करदे न कि पंचायती राज सिस्टम, पंचायती राज सिस्टम एम्पावर कीते दा असें, पंचायतें कन्नै अस बड़ा बैटर, बड़ा अच्छा तालमेल ऐ साढ़ा। कोई तालमेल नहीं ऐ पंचायतें कन्नै। अगर तालमेल पंचायतें कन्नै होंदा तां एह् सिचुएशन नहीं आंदी ऐ ही। तुसें एह्, इद्धर में कैमरामैन गी जागा, इद्धर कैमरा घुमाओ। एह् दिक्खो, छोटी बच्ची। दिक्खो, टोटली ब्लाइंड ऐ एह्। और 10 किलोमीटर, 10 किलोमीटर, फिर मैं बोलना, इसी बच्ची गी बी 10 किलोमीटर, 10 किलोमीटर खट्ट दे उप्पर पाइयै इसी बच्ची गी अट्ठे बंदे लेआंदे दा इसी। लाओ स्हाब तुस। और एह् मजाक नहीं ऐ तां होर केह् ऐ? इ'नें लोकें कन्नै सरासर मजाक ऐ। हून इं'दे बिच दिक्खो, पैह्लें जिस बेल्लै पेंशन लगदी, उस बेल्लै डाक्टर लिखी ओड़दा हा, ओह्दे उप्पर, कापी दे उप्पर लिखी ओड़दा, इं'दी बैंक दी कापी दे उप्पर रैफर करी ओड़ेआ कि एह्, ओह् अथेंटिकेट करी ओड़दे हे कि एह् फिजिकल चैलेंज आदमी ऐ, ठीक ऐ। हून now naturally they have to go through that process. कुछ एह् लोक उस प्रोसेस आस्तै आए दे, जेह्ड़े आलरेडी बेनिफिशरी न, ओह् लोक न आए दे अपडेट करने आस्तै जेह्ड़ा, और कुछ यूआईडी आस्तै बी आए दे, यूनिक आइडेंटिफिकेशन आस्तै आई गेदे, और UID number. कुछ जेह्ड़े न ओह् नमें जेह्ड़े रजिस्टर होने, जेह्ड़े बेनिफिशरी जेह्ड़े पेंशन आस्तै ओह् आए दे न, क्योंकि नेचुरली सैटरडे, कन्फ्यूजन एह् बी ऐ कि सैटरडे गी गै अपना मैडिकल बोर्ड बैठदा ऐ, इ'यां कठुआ बैठदा ऐ, ते कठुआ आह्ले सीएमओ दफ्तर गे, सीएमओ दफ्तर दा इ'नें सारें लोकें गी इ'यै बोलेआ गेआ कि तुस इत्थै, बैटर ऐ कि तुस 24 तरीक तुस हीरानगर। हून थुआढ़े इंटरवेंशन दे बाद तुस दो सरपंच बी आए दे रिप्रेजेंटेशन। बिल्कुल, बिल्कुल, में इत्थै जिस बेल्लै आया हून रजिस्ट्रेशन इत्थै शुरू होई हां, हून रजिस्ट्रेशन इ'नें शुरू कीती ऐ। इ'नें बोलेआ कि नैक्सट एह् जनवरी केह्ड़ी, तुस केह् मसूस करदे, एह् जेह्ड़ा सारा होआ, एह् इक मिसकम्युनिकेशन दा सिस्टम हा जेह्दे कन्नै एह् होआ सारा? हस्पताल अथार्टी दी गी बी नहीं पता, जि'यां तुहानू उ'नें पैह्लें सनाया। बिल्कुल, बिल्कुल, मिसकम्युनिकेशन गै, मिसकम्युनिकेशन ऐ, लेकिन एह् हून बीएमओ साहब ने केह् आखेआ? हून बीएमओ साहब होरें ते एश्योर कीता कि अस, अगला डेट दित्ती ऐ सानू कि 3 तरीक अस camp, we are going to organise a camp on 3rd of January. इ'नें लोकें गी सनाई दित्ता? हां, इ'नें लोकें गी दस्सेआ असें हून, इ'नें लोकें गी दस्सेआ। ते चलो, एह् ऐ कि एह् मिसकम्युनिकेशन, ऐसा बद्दा मजाक नेईं होना चाहिदा और खासकर दिव्यांग कन्नै नेईं होना चाहिदा। तो कोई मिसकम्युनिकेशन हुई है जिसके तहत ये लोग यहाँ आए हैं। हमने पीछे भी डिसेबिलिटी कैंप लगाए थे। प्रॉपर हम, जब हमारे पास वो रोस्टर सीएम साहब के वहाँ से आता है, साइन होके आता है। डॉक्टरों की टीम बनती है, डिफरेंट डिफरेंट ब्लॉक से डॉक्टर्स आते हैं जो हमारे पास स्पेशलिटीज़ नहीं हैं, और उसके कोई 4-5 दिन पहले हमारे पास ये ऑर्डर पहुंच जाता है, जिसके तहत हम फिर सारे ब्लॉक में, सारे मतलब जो हमारे हेल्थ इंस्टीट्यूशंस हैं, पीएचसी लेवल या सब सेंटर लेवल पे, वो हम पूरा उनको इन्फॉर्मेशन देते हैं कि जिनकी ऑनलाइन रजिस्ट्रेशन हुई है, वो इस डेट को हमारे यहाँ आके अपना अपना वो कैंप करा लें। बट इस वक्त जो आज की डेट में ना हमारे पास कोई ऊपर से लेटर आया है, ना ही कोई सोशल वेलफेयर वाले साइड से। मैंने उनको भी पूछा कि क्योंकि वो भी आर्टिफिशियल लिम्ब सप्लाई करते हैं, उनको अपने कैंप्स में देते हैं, ना उनकी तरफ से कोई ऐसा है, ना हमारे डिपार्टमेंट की तरफ से। ये कोई मिसकम्युनिकेशन हुई है, जिसने एक दूसरे बंदे को, दूसरे ने चौथे बंदे को सुनाया है और ये लोग बेचारे यहाँ आ गए हैं। तो अगर इनको वो ही है, I am very sorry कि इनको तकलीफ़ हुई है, लेकिन ये मैंने ऊपर से बात करके इनकी जो आए हैं, इनकी हमने रजिस्ट्रेशन यहाँ लिख ली है, ये प्रायोरिटी बेसिस पे देखे जाएंगे और 3rd को हम यहाँ कैंप लगाएंगे। ये यहाँ जो मेगा कैंप है, डिसेबिलिटी कैंप, वो हीरानगर में हम लगाएंगे।